इरा तमर दादार लगी केनता मेकअप इन देसन मते ये इरा कहीं बाहर बसे तुम्हें जे सुनो तो कहत हमर रील वीडियो टे बने दिया तो रील वीडियो हां बने दमा हेला किनी तमर बहन गोटे के फसे देबो के उल्फी बा गो चाटी एड़े होचे वो देख तो हाथी एड़े कबार करसी जी बेले बने नहीं दिया से ए शांतनु तमे लटिए बने दिया तो बहु तमर बहन के पते देले जाई ए बुआ ए देखो रे केंदा केंदा करबो जी होय रे आमे माने बहु माने अछु जे तुमर बहु मान करती काम नहीं चलबा जे मोर बहन मान के फ्रेंड टे बकाला न बहु गो आहा मोर बहु के फसा में मोर बहु के फसा में आर गोटे फसा मोर बहु के फसा में तमे तमर बहन के कहि दियो जे तमे रील वीडियो टे बने दियो तार पर देखमा हला बहु शहरी के मारमी के मारो मारमी तो मारो देसी कुकरार झोल और बॉयलर कुकरा मांस देसी कुकरार झोल और बॉयलर कुकरा मांस मुई पड़ले नी को हे तुमे जानसो देख तो रे रोई खिया केंता केंता कथा कहसी जी ए गारसवार मोहे लाज न रे नानी ए बनाबा वाला बनो नहले हेतकी लोग अछन डाकमु नहीं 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 ये मन के शहरी मानी बे सॉरी सॉरी ये मन के शहरी मानी बारो मोर कथा सुनी हो तुम के बड़े शहरी मारमी के हमारा सत्य सत्य ऑफ कोर्स इज द वेरी हैप्पी मोमेंट हां चल हमारा सत्य तो आ देखो हां दिखाओ हां दिखाओ आ देखो मोर मुड़र बाल कंदा दीचे काटी दीचे जे हे डागनी भोल से काटनी चला केन भोणारी काटला जे मते कहि तो मुई काटी देथि अंता करबो बेले रह सारी के मार दू छे मोर अरे ए मोर बेई घरे रानी छन आलू भजा मोर बेई घरे रानी छन आलू भजा आरो प्यार ते ही गुरी ना मी पागल भजा भागरे करसुआ आसो संगे भागमा ए रील वीडियो बनाबा वाले बनो नहले जो बने दमा का आसो बने दमा हां बने दियो टिके हमर सुना दियो ठीक टिके है बने दियो हमर मोबाइल की गला रे चलो केन गाना दे बनाबो हां चलो बजा तमे हारो तीन करो मुई हारो तीन करू जे ठीक है हां गाना बजा दे ठीक है আমি बहु এবার গানা বাজা সময়া দেব টিকে সং মই কে দুছে সজনী গো আমর লাগি সময়া দেব টিকে সজনী গো আমর লাগি সময়া দেব টিকে মা দউতে ঘরে গালি দুর্গুটা মা দউতে ঘরে গালি দুর্গুটা बने देनु जे बोल ए रील बने दे पोस्ट कर देबो हां हां ये बाहर के मागो मते देवारर कोनिया पिटला कार कोनिया पिल्ला देवारर कोनिया केनटा ना जान लमी जइছে से नमना के मेहजी तो पिल्ला हां क्या हला जे सो हैं तोते सोर पिल्ला हां आज हे मेहजी के छाणे नहीं मोजी के हाथ लगे छे चल चल नी बोले गोल लागबे चल जाऊ ए नानी कथाटे बोलला बोले कि आज मैं तते कथा बदे कहू छे हे देबारर कोनिया नी के तते घे भी नहीं सहे रे नानी
सबु बेले तो चुपरा करतिसी आज का जाने छो हे बन घाटे किनी हे देबारर कन्या कहूतिला जे तुई परे ई पदमपुरा पिला मन के फसे छु और रसई छु हे भीतरे कथा हे बरुगेन कंतो जानलो रे ए हे मेहजी के छाणे नहीं जे सुन तोरे नानी मुई कहली बोली गिरी किनी हे देबारर कन्या के नी कहबू नहले हे मैं झी मते रही बसी के नी दिलु हां नी कहे हां सुन तोरे नानी मु जाऊ छना घर के केते काम अछि जा जा चारे ननी चल तोते केनता पिटी जे देखमा ए कोनिया देबारर केनो छु जे बाहर ए देबारर कोनिया केनो छु जे बाहर ए नमना की मेहजी केनो छु हेलो मते गुटे के डाकू छे कारे तोते डाकू छे न रे तोते सपू छे रे बरुगेन का बोलू रे भाई खाए मते भाई खाई बोलू रे बुहेन खाई मते बुहेन खाई बोलू तुई मामू खाई माई खाई भटवा खाई भांजी खाई तुई डेढ़ ससुर खाई तुई मंगला ससुर खाई तुई दुर्गा ससुर खाई तुई सब खाई ए बरगे मन लाग नहीं नेला मुख मुख टोली दमी ते कहू तुई भी मन लागने तोते पीढ़ी तो लबे तोली का बोलू हे तोरी गुण लागे ई पदमपुर कैसी मेहजी अन्य बोलवा मेहजी मने मते ओन नी बोले के हला ताकर मनुष मने तो मते ओन बोलू छ जा देखबू जा मोर नंबर सबू न अछि लास्ट के 70 नंबर काटटा बोल छु मोटा ओ तुई के जब थार क्लास में आजी हो जे तो नंबर पर तोर मनुष भी नहीं रखी गोरे हमन काटा बाप हम सबू छे का बोलू हम घर सबू छे सबू अछि हां सबू अछि बोल सबू हे खुरीटे ओ गिनाटे हकी न ओ ई साड़ी गुटे के देख तो 6 मास ला न पिनु छे फाले काचले फाले पिनु छे फाले काचले फाले पिनु ए भाई मैं फाले पीने कि गुटा पीने तो ते क्या बादला रे बादला हां मते बादला बादला जा बादला वाला उच्च हो जा ए मेहजी मन लागने तोते चिरी फरी कर सुके जमी मते चेरी पारी के सुके दउ छी आ तोर है भैटा गाधी जे लोहंगी कोले केंदा सुके ने पारबा मेहजी मोर छुआ के तू पिटी करी न दादागिरी देखो छु दादागिरी देखो छु से न पिटी नहीं कहि दउ जा मते हां मी कार घर ते जानी छु जमीदार घरर बहवाला मोर ना पडु छी जार घरर हां तोते से न पिटमी सते हां खाली ठीक हो देख तो ठीक ना बोल देख तोते पिटी नहीं देख ए उरा थरे पिलु किछि ने थरे पिले मैं माफ कर दे देख तोते दुई थर पिटी दे तीसर पिले भी मैं माफ कर दे तोते तीन थर पिटी ए बाबा पिटू तुम जमीन रखिया उठी दिमी जा मैं मंदिर का घंटी के तोते देख हाथ लगे जाई हाथ तोते गोड़ लगामी मते दी गोर भी लगे दबू तू तू मते काना करबो दे हाथ लगालू सोहेली गोर लगालू में सोहेली क्या सकाल बो तो नारे मैं मीटिंग बसा चल सकाले तो मुई खाने मुई तो मोर दियार लागी टुकल देखी जिमी जे सजनी रे आर को दिन कहि जबू आर को दिने तो मुई मोर मां घर के जिमी आ तार आर को दिन केंदा करबू तार आर को दिने तो हमें धान से जामु कंदा खा बुधवार गुरुवार शुक्रवार शनिवार दिन केंता करबू रे सजनी शनिवार दिन केंता करबू सोमवार दिन हमें शनि मेला पड़ामु रे सजनी सोमवार दिन हमें शनि मेला पड़ामु रविवार दिन तो छुट्टी पड़ू छे हेटा तो पूरा सबे फ्री थी हमें तो रविवार दिन पिकनिक जिमु नसीनाथ हे समाज दिन पूरा फाइनल मीटिंग करी अछि हे समार दिन है लेकिन हमें नथी मुझे हमें तो बरगड़ जगह नेलु न हेन रहमु ए सुन तो रे मेहदी हे बरगड़ के जई करी है मीटिंग बसान हे टाउन लोग के न हले तोर मीटिंग के आवे रे
হেমনে পরে তাকর ঝাড়া যাবার সময় নাই ন তোর মিটিং কে হবে বেড়ে মতে যেনটা পিটিলু মি তো হেনটা সেশন বে এ কি রাইডা মানে কাহারে গালি লাগু যায় আমার নাতি ছুই নে পারবা কা বইলু মোর নাতি ছুই নে পারবা তো ভাল লাগে তোর নাতি থুই নি পারবা তে আমি কা কমু আমার গালি লাগু যায় জানতা কাজ করো মিনি জানে তোতে কাহা লাজে বাধুতে এ বাবা হে গো মামা কেনটা নাদ ভট এন্ডু যে খালি গাঁজা কিলো কোন গালি লোড়ি মরুছে মুই পরে 40 কেজি থিলি যে গালি খেয়ে গে 80 কেজি হেলি তুই লোক গালি লাগু যায় যে তোমার তো আমি ওই জানতা গালি লাগবে আমার বহ মনে লাগুন কি যে লাগুন তোতে কাহালে বাধুছে তুই ঘরকে যা ও যামি তুমি চিন্তা করো যা ভটা দউছে নেই যা ভটা দউছে ও ইনকে গালি লোড়ি এ তুই কাহাকে ডাকবু ডাক মুই ন ঠিয়া হই যা কাকে ডাকমি তুই দেখু দা কাকে ডাকমি যে হয় গো শুনু তো কে আগো বাবুর বুয়া শুনু তো আই এম কমিং কানা হেলা ভেল ম্যাডাম গারসো কোন হেলা ভেল ম্যাডাম ওদে লাল বিটা পিটি গেল কোন হেলা ম্যাডাম গারসো দেখ ইবুয়া ইরা তোর মুনুসা এ বুয়া গো এটা আমার একমাত্র সলমান খান এবার পঙ্খা পঙ্খি বন্ধ কর উড়ে উড়া নেবা তোর গুটে বলি মনুষা দেখ রে মোর সিনা যাহাকে যেতে এ মেজি তুই এতে লোকর আগড়া মোর ইজ্জত নউজু এবার তোর তো পয়সা পতর নেই নি পারে ইজ্জত হলে নেছি বলুছে বুঝিয়ে তুই জানিস কি নি জানি এবার তুই কে মোহন মাঝি কি নবীন পণ্ডিত ওই তোদের জানবি রে জানবি মুই যেতবেলে এই রুড়ে চালি যাসি মোর সে কেতে লোক সেলফি নেসন তুই জানিস কি নি জানি কানা তুই রুড়ে চালি বলে তোর সঙ্গে সেলফি হউ জন পত্রা সেলফি নেসন কি নিয়ে হেটা তুই মরি মুরা যাব বলি ফটোটে থউ যে টাটো হইতে মো বলছন আরআইপি লিখবে আরআইপি কাগো কান্না কথা কহুছে যে আরে মর গিয়া মোর ঘয়তাকে হিস্তা করছু তোর ঘয়তাকে টিকে ডাক তো দেখমা চিন্তা আছে ডাক তোর ঘয়তাকে টিকে ডাক দেখমু মোর ঘয়তাকে দেখলে প্যার হই যিবা রে ও মতে প্যার হি দিবা রে মোর ঘয়তা তো নেই ন নেই কথা নাই কাড়া নেই না যে মোর কোনে আগে প্যার হই যিবা দেখ ডাকু যে এ ননির বুয়া শুনু ছকে রে এ ননির বুয়া শুনু ছকে এ আসিফ গারসুয়া কেন ছুরে এ বল তোতে হেতকি বেলু ডাকু যে তোর কানে কানা কুকুর ড্যাশ করে দিলা তুই শুনি নি পারু থাই আমার কপড়া কাটলি গো কাল পাল্টিলাটা কালিহটা কাঁচিনি সারবার তালি আজহটা কেনটা করব গো কেনতা है সজে কাটবি যে হ্যাঁ যে শুন তো তোতে দেবারর কন্যা দেখমি বলুছি হ্যাঁ দেখবা হয়ে দেখ তো আমার জুড়িকে পরে পারবা দেখ রাধা কৃষ্ণবের জুড়ি তোরটা দেখ তো খেড়খেড়া কে খেড়খেড়ি ও দেব দিছে ভেট করি বুয়া গো ঘয়তা দে দেইছু রে দাড়ি দত গাধি চিনি চটকে দিবি হয় রে মোর ঘয়তা দাড়ি এলে আছে ও তোর ঘয়তাটা দেখ তো এন্টাটা রে এন্টাটা শুন তো মোর ঘয়তা পুরা শক্তিমান বলমান হ্যাঁ যে শুন তো ইহা জনা পড়বা যে মোর ঘয়তা के তুই 10 ঘুমকা পিটি দেখ মুই তোর ঘয়তা के 10 ঘুমকা পিটি দেখমি দেখমা তোর কেতে দম আছে জি আগো বাবুর বুয়া রেডি पूरा मोई रेडी है जा मोटा पूरा ओके है गारसा केते डाखला जाऊ जो रेडी आ दे मोर घंटा के पीठ पीटो पीटो কম আছে বেলা হ্যাঁ দেখ তায়া হই গলি ए তোর ঘंटा के रेडी कर रे रेडी कर আগো সকালে গুলকো আর হলদি পিচো তো কাটা কাটা আমি সব পি করে যা पूरा रेडी हेलो पूरा रेडी हेली पूरा मोटा ओके है बोली बोली আগো ওকে আমার ঘন্টা ওকে आ पक्के
মরি গলি রে বুয়া এ গোটা গোটা রে গোটা मुदार गारसुआ रेडी है बोलू ओरे मेहदी ई एके विधे कहले मते विधवा कर दे तू ए करे ए मेहदी आगो एम्बुलेंस केला फोन करो सोया पीछे से ए हेटा तोर थी भी लगवा रिचा नी थिला भी 108 के लक्षी चिल्लू तो मैं कंता मेहदी जे ए ठेनु जदी लगलो बोले कि नी तोर छोना सखी माने बोलवा ने बेड़ा बड़ी थारे दरगार सखी मां